नमस्कार नानु नविता जैन बदुकन्ने मुगिसिदारे सुशांत सिंग राजपूत धोनी आत्महत्ये आत्मचरित्रेय हीरो आत्महत्ये शरणादर अंत एमएस धोनी अवर जीवन आधारित सिनिमादल्ले सुशांत सिंग राजपूत तानु अभिनयवन्न माडिद्रु धोनी अवर ಏನ ಆಕ್ಟಿಂಗ್ ಇದೆಯಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಏನು ಮಾಡಬೇಕು ಅವೆಲ್ಲವನ್ನ ಕೂಡ ಅವರ ರೀತಿಯಾಗಿ ಮಾಡುವಂತ ಪ್ರಯತ್ನವನ್ನ ಮಾಡಿದ್ರು ಆದರೆ ಈಗ ಕುಟುಂಬಸ್ಥರು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಸುಶಾಂತ್ ಸಿಂಗ್ ರಜಪೂತ್ ಅವರ ಸಾವು ಇದು ಆತ್ಮಹತ್ಯೆ ಅಲ್ಲ ಆತ ಆತ್ಮಹತ್ಯೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳುವವನು ಅಲ್ಲ ಅನ್ನುವಂತ ವಿಚಾರವನ್ನ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಈ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಸಾವಿನ ಸುತ್ತ 108 ಅನುಮಾನಗಳಿವೆ ಆತ್ಮಹತ್ಯೆ ಅಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ಕುಟುಂಬಸ್ಥರು ಗಂಭೀರವಾದ ಆರೋಪವನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅವನು ಸ್ಟಾರ್ ನಟ ಬಾಲಿವುಡ್ ಅಲ್ಲಿ ಬೆಳಿತಾ ಇದ್ದಂತ ಹುಡುಗ ಆತ ಅವನು ಆತ್ಮಹತ್ಯೆ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾನೆ ಅನ್ನೋದೇ ಆಶ್ಚರ್ಯ ಸೂಕ್ತವಾದಂತ ತನಿಖೆ ನಡೆಸಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಸುಶಾಂತ್ ಸಿಂಗ್ ಸಂಬಂಧಿಕರು ಆಗ್ರಹವನ್ನ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ ಇತ್ತೀಚೆಗೆ ಸುಶಾಂತ್ ಮ್ಯಾನೇಜರ್ ದಿಶಾ ಸಾಲಿಯಾನ ಆತ್ಮಹತ್ಯೆಯನ್ನ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ರು ಆಕೆಯ ಸಾವಿನ ಬೆನ್ನಲ್ಲೇ ಸುಶಾಂತ್ ಸಾವನ್ನಪ್ಪಿದ್ದಾನೆ ಆತ್ಮಹತ್ಯೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವ ಹುಡುಗನಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಕುಟುಂಬಸ್ಥರು 34 ವರ್ಷದ ಸುಶಾಂತ್ ಸಿಂಗ್ ರಜಪೂತ್ ಪವಿತ್ರ ರಿಷ್ಟಾ ಅನ್ನುವಂತಹ ಒಂದು ಧಾರಾವಾಹಿಯ ಮೂಲಕ ನಟನೆಗೆ ಬಂದಂತವರು ಸುಶಾಂತ್ ಸಿಂಗ್ ಅನಂತರ 11 ಚಿತ್ರಗಳಲ್ಲಿ ಅಭಿನಯವನ್ನ ಕೂಡ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಕಿರುತೆರೆಯಿಂದ ಬಾಲಿವುಡ್ ಗೆ ಬಂದಂತಹ ಸುಶಾಂತ್ ಸಿಂಗ್ ಅವರು ಸಾಕಷ್ಟು ಚಿತ್ರಗಳಲ್ಲಿ ತನ್ನ ಅಭಿನಯವನ್ನ ನೈಜ ಅಭಿನಯವನ್ನ ಜನರ ಮುಂದಿಟ್ಟಂತವರು ಆದರೆ ಇದೀಗ ಆತ್ಮಹತ್ಯೆಯನ್ನ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಆಶ್ಚರ್ಯ ಏನಾಯಿತು ಯಾಕೆ ಏನು ಅನ್ನೋದು ಆದರೆ ಅವರ ಕುಟುಂಬಸ್ಥರು ಈಗ ಆರೋಪವನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಯಾವುದೇ ಕಾರಣಕ್ಕೂ ಆತ ಆರೋಪ ಅವನು ಆತ್ಮಹತ್ಯೆಯನ್ನ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವೇ ಇಲ್ಲ ಯಾಕಂದ್ರೆ ಅಂತಹ ಮನಸ್ಥಿತಿ ಅವನಲ್ಲ ಸೂಕ್ತವಾದ ತನಿಖೆಯನ್ನ ನಡೆಸಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಅವರ ಮನೆಯವರು ಈಗ ಒತ್ತಾಯಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ ಆರೋಪವನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಆದರೆ ತಾನು ಡಿಪ್ರೆಷನ್ ಅಲ್ಲಿ ಇದ್ದೆ ಅನ್ನೋದ್ರ ಬಗ್ಗೆ ಕೂಡ ಒಂದಷ್ಟು ಬಾರಿ ಕೇಳವಡೆ ಅವರು ಹೇಳ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಲಾಗ್ತಾ ಇದೆ ಎಷ್ಟು ಸತ್ಯ ಎಷ್ಟು ನಿಜ ಅನ್ನೋದು ಅಥವಾ ಎಷ್ಟು ಸುಳ್ಳು ಅನ್ನೋದು ಇನ್ನು ಏನು ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಆಗಂತ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಅಂದ್ರೆ ಅವರ ಆಪ್ತರು ಕೂಡ ಈ ಮಾತನ್ನ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಬಟ್ ತನ್ನ ಮುಂಬೈನ ಬಾಂದ್ರಾ ನಿವಾಸದಲ್ಲಿ ಆತ್ಮಹತ್ಯೆಗೆ ಶರಣಾಗಿದ್ದಾರೆ ನೇಣಿಗೆ ಶರಣಾಗಿದ್ದಾರೆ 11 ಚಿತ್ರಗಳಲ್ಲಿ ನಟಿಸಿದಂತ ಸುಶಾಂತ್ ಸಿಂಗ್ ತನ್ನ 34ನೇ ವರ್ಷದಲ್ಲಿ ಈ ಹಲೋಕವನ್ನ ತ್ಯಜಿಸಿದ್ದಾರೆ पता तो चला कि यही कि सुशांत नहीं रहा जानकारी यही मिली कि से सुबह में लड़का नहीं है अब कैसे हुए इसके बारे में विस्तार से बताया नहीं गया वो बताया गया बाद में हम लोग को मालूम चला इसके बाद तो अभी कुछ नहीं मालूम सूचना देखिए एक्चुअली हम अभी रात में मैं उसी का प्रोग्राम देख रहा था मोबाइल पे अभी देखा कि हमको फोन आया दिल्ली से मेरा बेटा किया कि सुशांत के बारे में न्यूज आ रहा आप लोग कहाँ हैं मैंने टीवी खोल के देखा टीवी खोल के देखा इधर टूट गए बॉस उसको गोदी में खिलाया हम लोग और बिहार का होनहार लड़का था वो आत्महत्या नहीं कर सकता है वो निश्चित रूप से एक साजिश है बहुत बड़ी साजिश है आप लोगों से मीडिया कर्मी से मेरा आग्रह है कि वो बिहार का लाल उभरता हुआ कलाकार एकमात्र वह स्टार था स्टार कलाकार तो बहुत हुए लेकिन वह स्टार था सुपर स्टार था उसकी हत्या की गई है इससे पहले उसका मैनेजर का हत्या हुआ चाहे जैसी जिस परिस्थिति में हो उसको ऊपर इतना उसको हमको लगता है कि उसको इतना मैंने प्रेशर बाई किया गया है कि अब क्या है लेकिन उसकी जांच हम मांग करते हैं परिवार के तरफ से उसकी वहाँ अकेला है वो अभी अकेला है वहाँ सारे परिवार सिस्टर लोग सब अलग अलग जगह जगह है साथी हो गया है बहन सबका सब है और आप लोग से कभी बात होती थी तो लगता था कि वो सुसाइड वो कभी नहीं सर कभी नहीं वो हरदम हंसता हुआ चेहरा खिलखिलाता अभी तो हमारे जो के बाबू जो हमारे बहनोई हैं उनसे मेरी बातचीत रहती हम लोग बोलबो करते थे कि हाँ बुलाइए भोज भात करेंगे यहाँ पर उसका हम लोग शादी ब्याह यही फंक्शन होगा लेकिन दुर्भाग्य कहिए प्रोग्राम ऐसा नहीं पड़ता चूँकि कलाकार है बिजी रहता है लेकिन ये निश्चित रूप से कहीं ना कहीं ये मामला जो है ये कहीं से हम लोग को पछता नहीं है कि वो लड़का सुसाइड कर सकता है बहुत कठिन परिस्थिति आया वो सबसे ज्यादा अपनी माँ को प्यार करता था माँ का देहांत हुआ इसी घर में बाथरूम में कपड़ा फिसते हुए उनकी देहांत हो गई थी मम्मी का ब्रेन हेमरेज कर गया था दोपहर के समय था और उस समय वो बच्चा कुछ नहीं अपने पिताजी के साथ रहा बहन के साथ ही हुआ ब्याह हुआ सब कुछ हुआ और उनका जो कभी ऐसा लगता था कि वो आत्महत्या करेंगे कभी नहीं अंदर से कितना मजबूत थे बहुत मजबूत थे उसको फौलाद हम लोग शेर बोलते थे वो राजपूत का शेर था वो क्षत्रिय समाज का शेर था वो धारता था वो कभी ऐसा नहीं कर सकता आप लोग